परम पूज्य गुरुवर वंशी बाबा जी, परम पूज्य आत्माराम बाबा जी और कैलाश बाबा जी। न्यारा कीन असो लागे, आमो जो सांतरी समय पर आया तिना पंडाल असो सुंदर धतलो। बाकुन बाबान असी लीला छे, असी वाणी छे। का को तम माणसो सा? आपणा माणसे डाडा पहले कोते ना कि चिल्लातो सावळे नाही कोई तो से। का महाराष्ट्र ते, का गुजरात ते, का एमपी। जे किस्मत वाळा माणसो का सत्संग जड़े। अभी भाई गुरुजी वात देखाड़े आपण का जे ज्ञानन गंगा, तीन गंगान बारा मा राखी, अटल सत्य वात छे कहा, चलती गंगा, बहती गंगा ने ज्ञान गंगा। चलती गंगा, बहती गंगा ने ज्ञान गंगा, ये तीन गंगान बारा मा राखी। के चलती गंगा मतलब है, आपणो चलती गंगा मतलब उतरो पाणी दांडता से, चलती गंगा मतलब जो छे चालती गंगा जी। जे बाबान री वात समझ रहा, सत्संग सुनो से एक बात घण जासो, जे चलती गंगा छे, तो बहती गंगा, बहती गंगा जे पाणी उहे जाए, इने बहती गंगा कोवे, एने हुई बहती गंगा। कभी साबु लगाड़े लगाड़े गंगा सोती भी, कभी मन नी धोवाणा है। तन मन धन से बोटी ना राखी समझसो, वारो मन लगाड़सो। सत्संग काई कहने बाज रह्यो, सत्संग कसो समझाने बाज रह्यो, असो कभी आपणो सुमेसु नी वात काजे, की सत्संग लागो इसे आपणो काजे। नी ते बोठा बोठा कुकड़े खाई रहा आपणो ने कान लो था, फिर दुकाने बने, कान लो तो डीजे बजाने नाची रही। ती सत्संग काम को नी रहे। अने ज्ञान गंगा, ज्ञान गंगा कभी वारलो माणस वारली वात देखाड़ दे, वारलो मार्ग देखाड़ दे, तिना काजे ज्ञान गंगा कहे। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। कहा देवी देवता भी गुरु लागलो छे, 33 कोटि देवी देवता तो गुरु लागलो कहे। आपणो ते मानव जन्म छे, मानव जन्म मान्य करता छे। मान सम्मान राखणो जोवे। आपणो कुदान समझा नी, कुदान मान्या नी, अतरो मोटो कार्यक्रम कर रहे, एक महीना से दौड़ी रह्या, कार्यक्रम करता एक महीना से दौड़ो कर रह्या, तिना कार्यक्रम काजे नी समझ दे आपणो। बाबू ने अतरा अतरा नामे को थावे दौड़ी रह्या, रात बेरात करने आपणो काई जो कार्यक्रम जमाड़ी ना प्रिय, तिना कार्यक्रम काजे नी समझी रह्या। मैं असो कहिलो अथो, ते 8-10 एक पीढ़ा टेंगा लेने अथो दौड़ी गए, मैं लड़ाई नी जाई रे, काई किला करे बोलो, ते पछावा भी नो आते। ते असो सत्संग नी है, या ते शांति प्रभु से बैठना पड़से। बारो आछो मन से बैठना पड़से, ती सत्संग समझ पड़से, नी ते नी समझ पड़े। नी ते एक समय पर असो एक होय, एक राजा साहब होतो तो शिकारी खेलने गयो बेड़ा मा। शिकारी खेलने गयो कहे ती, चू राजा साहब शिकारी खेलता खेलता थक गयो कहे, एक झाड़ो तले सुई गयो कहे, थोड़ा आराम कर लेता हूँ, थक गया। काई चीज ते मरे नी, माछा मारने आए ते आपणो को भी पांचेक डवाले नाक देते, माछा ये ते आपणो भी वार लागे, माछा नी मरे ते आपणो भी नी वार लागे। असो तो मरे नी कहे। कि तिना ना, राजा साहब ने जो नाराज हो गयो, झाड़का तले अने असो करे ढाटी मेकी ने सुई जी कहे। कि ऊपर है ने एक चिड़िया बोली कहे तिना राजा साहब काजे कि जतरो भी छो ततरो न्या छे कहो। ते राजा साहब ते भड़की उठी कहे, जतरो भी छो ततरो न्या छे कहे। ते दूसरा नंबर नी चिड़िया बोली कहे कि जतरो भी छो ततरो वां छे कहे, न्या काई नी कहे। ते जो ते घबराई जी कहे, एक कहे रे कि न्या छे ने एक कहे रे कि ऊपर छे। तीसरा नंबर नी चिड़िया बोली कहे कि जतरो भी छे ततरो न्या भी छे ने वां भी छे कहे। तो राजा साहब कंफर्म होई गयो। चौथा नंबर नी चिड़िया बोली कहे कि न्या राखीन भी काई नी ने वां राखीन भी काई नी कहे। तो राजा साहब घबराई गयो। वाहना मा राखीन स्वाभाविक थी कोई आपणो कसो जे मानसिक થઈ जશે। बड़ा बड़ा संत महात्मा आया था राखीन, तीनों काजे पूछ्यो, मेरे प्रश्न का सही उत्तर देना, नहीं तो फांसी लगा दूंगा। पीछे महाराज ते घबराई गया, भाई को भी आवड़्यो नी आवड़्यो, ते फांसी दी जैसे कहे। ते एक दादो असो छाकलो जाणे बाजू के वाटे वाटे। ए दादा, काय एक ठाई जा रे? ए तू जा यार, छाकलो से दिमाग खराब मत कर, सब संत महात्मा एक ठाई जा रे। मेरे को ते खरा काई जा। मैं ते चुप छे बापू, में से एक चूर होतलो। ते जो चूर कहा, में से भी ते को कहा काई जो कोई। ए तू जात्रा वाटे लागे, हमरे दिमाग मा खराब करे, काम खुद नी जोड़ी रस। तिचो तीने जुराए ता जाइन पठियो। तिचू राजा साहब काय कहे, राजा साहब, इनु काय कुदाक नी देवाय कहे। होयो उत्तर मैं दे दीस कहे। तिचे माणसे घाबरायचे की आमो तो बड़ा बड़ा संत महात्मा छे, आमोक नी आवड़े। यानी जो चुट्टो की दे देलो साकलोदार कुट्ट्या। ती हाव, में से 4 दाड़ा समय आपो मैं, 4 दाड़ा में खाट दूँ। कभी नहीं बोला तो तेरी फांसी हो जाएगी। हाँ, फांसी पर चढ़ाई दे। घर जाइन कही के तिनी बायका जे वात देखाड़ी। जी बाई होती भक्ति करतली, सत्संग समझतली, तिनी बायकाची वात देखाड़ी कि मैं असे असी वात करी रहलो छे, यानी तार मारे फांसी जासे। ते हाव, होय तो होय जासे, कोई तो माफी कर करे। कतरा दाड़ा बोली करी के 4 दाड़ा। चल, 4 दाड़ा जासो परसो। 4 दाड़ा हो गया, ती बाई तैयार हो गई। चल कहे, एक आपणा गांव में राखी संन्यासी महाराज छे कहे, तिना काजे धर लेते कहे, तेरो काम पड़से ता कहे। महाराज मन काई काम पड़से, वा तो जबर सोटा महाराज एक फेरला, ती लोक ते आवड़े नी, जो महाराज काई करले सके, इना काई करले, धर ले, धर ले, इना धर ले, काम छे कहे। जतरा भी पैसा लागे, जतरा आप दूसरा इना धर लो कहे। ती जा राखीन तिना महाराज काजे तैयार कर्या। जाता जाता मारा राखीन एक वाटी पर एक वेश्यान घर होतो। तिनी वेश्या काजे कह्यो कि जतरा पैसा लागे ततरा ली लेजे, बाकी हमने पुठी चाल, हमने तारी जरूरत छे कहे। तो तिनी बाई काजे मिली जाता। तसो करता गया कहे, जा राखीन सभा भराई होली कहे। ते होई उत्तर ते मारी घरवाली नी देसे कहे, मारी जरूरत नहीं कहे, तो चुट्टू। ते होते पूछा कहे, हाँ, बोल, प्रश्न बता। कहनी, तिना संत महात्मा जो लंगोटो तरी से कहे, एरो परिवार भी नहीं कहे, एरो काई पैसा टका नी है, एरो घरदार नी कहे, जतरो भी छे ततरो न्या राखी काई बनलो नी है, जतरो भी ततरो ऊपर बनलो छे करेन, ती बाई देखाड़ी, ती संत महात्मा वात भी सही है गई। तेरे बाद में राखी दूसरा नंबर प्रश्न देखाड़ कहे, दूसरा नंबर प्रश्न छे कहे, जी वेश्या छे, एरा मोटा मोटा माणसोन फोने भी आवे कहे, हवेली भी बांधली छे, जतरो भी छे ततरो या छे कहे, बाकी वा राखीन काई नहीं कहे, ता राखीन तेरो कोई वैल्यू नहीं करे, ती बाई देखाड़ी। तेरे बाद में राखीन होते सौ प्रश्न भी सही हो गयो। और तेन तीसरा नंबर प्रश्न पूछा तिनी काजे, कि तीसरा नंबर प्रश्न देखाड़े तार फांसी कर देसु कहे। तीसरा नंबर प्रश्न देखाड़्या कि मार घरवालो चुट्टू छे कहे, इना चुट्टा न्या भी काई नहीं है ना, वा भी काई नहीं कहे। न्या भी काई नहीं है ना, वा भी कोई इज्जत नहीं कहे, न्या भी कोई इज्जत नहीं करे ना, वा भी कोई इज्जत नहीं करे कहे। ते तेरो तीसरो प्रश्न भी सही है गयो, अने चौथा प्रश्न वारी आवी, ते चौथा प्रश्न वारी आवी ती, तिना राजा साहब न्या भी बनलो छे, अने राजा साहब तारो वा भी बनलो छे करीन ती बाई देखाड़ी। ते चारो प्रश्न सही करीन देखाड़ी। ते चौथो सत्संग समझनो पड़से। नहीं तो सत्संग चाल रही है काम खर्च, तो सत्संग करने बापुर कहता कहता तेरो गोलो सूख जाए। बाकी समझे बाया लोकां ने भी समझना पड़से। भाई महाराज देखाड़ियो कि बायो बेनो भी गुरु करना जोवे ने दादो भी गुरु करना जोवे, कहा कि दुई माणसे गुरु करना जोवे। ती घर मा राखीन सत्संग समझसे। नहीं ते महाराज धागो नाखाड़ी जात रही, बापुरे ना धागा नाखने बोटे से नाखाड़ी जात रही, घर जाए कहे मैं महाराज बन गई। ए, तो बनलो ते तो बन, तू जाणे, मैं ते नहीं जाणो। मारे ते देवने टेव जाय नहीं, मैं ते पीसने खाई छुट कही थी भाई। हसो नहीं चाल खाए, दुई माणसे होणो। कां कि दतरो सतरो बाई हाथ मा राखीन घरबार छे। नहीं ते बोले कांडलो कही तो से एक बाई, एक बाई होती कही थी, दोईटा देखे जाता असा लाकड़ा में को। घरवाला का जो। का भी को तो फिर ना होनो, तो दो चार आवे दो चार, का गेलो असा लाकड़ा में को। यार मार बाबा यार, का तो लाकड़ा छे। ओते जो दादू विचार करियो कि एरा लाकड़ा का तो गेलो। ओए महाराज बाबा, मैं घबराई रही है, मैं से एक बात देखाड़ दे, कहती काई? ए मारे घरवाला दो चार देखे जाता लाकड़ा में को, दो चार देखे जाता लाकड़ा में को कहे। अरे ते असो थोड़ो छे कहे, वो ओंकारेश्वर ले जाते कहे। कसम खावड़ा जी तो पाणी धरे, कभी लाकड़ा नहीं मिले कहे। ए, जी वाते वारो कही महाराज बाबा, सोच कही तुला। ओंकारेश्वर नर्मदा माई में उभा राखीन कभी कसम खावड़ा जी कभी नहीं कहे। हाव नहीं कहे तो ले जाजे असे। ते बापड़ो कोई पैसा किराई कर लीजी कोई की नहीं पाए का। ओंकारेश्वर माले का नर्मदा माई में उभा राखीन कहे, मैं जसो कहूँ तसो कहो जी। हाव, तू जसो कह तसो कह, तू को तो कर काई कोनी कर। कुसमा पाणी ले ले, देख माता सरी, आज ते मैं अतरा दाड़ा लाकड़ा में मेकली थी, ठूठा भी झलाड़ देती मारा आदमी। बाको आज मते लाकड़ा में को नी कहो, करे कहो जी, हाँ। हाँ, असो कही दे, तू ते कर। और ते पोसमा पाणी धर ले, देखो, भाई, तेरी बारी आई, को काई कर। देख माता सरी, मारो आदमी लाई रे, मैं आई रे। मारे देव ने जाते कभी जाए नहीं, मैं तो लाकड़ा में किसी, मैं किसो काई कहे। त्यो ते, तेरो तो तसलो प्रश्न लागलो तो मैं ते जा कोई नहीं। ते पोछे आवी घर। घर आवीन रोवे रोवे 10-15 दाड़ा नी कोई कहे, ते दीना महाराज अंदर गर्व होई गयो कि सही, भई रे, बोलो महाराज बाबू बोलो सही, गुरु माते सही रहे कहे। नी लाकड़ा मेको करी, नी कहती। ते रोई रोई कहे ना, तिना गजमत करी कहे तो दादू। पण 2 घंटा तक, 3 घंटा, 4 घंटा ये कहे तो काम सुधाई, या बटनो, वा बटनो, असो करनो, तसो करनो, टाइम पास करनो तो कहे। बोलते पोछावे कहे, पोले ते गरम होई रे कहे, कोई तरह वे ही लाकड़ा मेको देखे ना कहे। क्या होते दादू पोछावे कहे, ने काई कर रे, दादू की खेता को, तारा लाकड़ा मेको ताही कोई नोटली कहे। ती देरी देव ने टेव, ती नी जाय कहे। बाकन बाबो कतलो, दशा बदलो, ते दशा आपणा बदली जासे कहा, कि पहले चाल छोड़ना पड़से। नी ते आज भी गुरु करने के बाद में पांच नामा नी आवड़ता। माणसो काले पूछते आपणो पांच नामा तो चैन नी आवड़े। गुरु महिमा अशी छे महाराज, गुरु शब्द पकड़ना पड़े। गुरु करना कठिन नी, गुरु शब्द निभावना कठिन छे। नी ते धागो नाखाणी जात रह्या, 15-15, 20-20 साल तक पाछा आवे नी, पांच नामा नी आवड़े, ते तो आवड़से काई करने तुम ते? तेरी मेहनत नी करता ते पांच नामा कसा आवड़से? मेहनत करना पड़से। भक्ति करो तो एवी करो, भक्ति करो तो अशी करो कहे कि भक्ति आपणो काजे न्या भी पुगणो जोवे ने, वां भी पुगाड़ देणो जोवे। नी ते महाराज बणी जात रह्यो, पेला छिंदरा पेर लेणो, एनी रात डाटे माटे राखी ना कोई न्या फिर रिया, वां फिर रिया, जो कर रिया, पोलो कर रिया, हेरे सी नी आए, दिखावट करने नी आए, नी ते पोले कोई मिलो। एक भजन देखाड़े आपणो काजे, प्यारा दोस्त नहीं मिला तो दुनिया में रहकर क्या करूं? अने मन कहता है कपड़ा रंगा लो, कपड़ों में प्यारा नहीं मिला तो दुनिया में रहकर क्या करूं? आपणो कतरा भी वारो कपड़ा पेरो सो, कतरा भी वारो काल करो सो, बाकी अंदर को भी काल रोसे, ते दुनिया में राखे काम कर, आपणो काजे प्रेम दंड नहीं, इते प्रेमन भाषा छे। भगवान प्रेमन मोको छे कहे। भगवान खाणा पीणा मोको नी कहे, भगवान प्रेमन मोको छे कहे। आज जे ज्ञान गंगा, आज न्या राखीन कां गते, कां गता, कां महाराष्ट्र मा गता, अने कां एमपी गता, अने कां गुजरात गता, आपणो एक समय स्थल आपणो काजे कि पत्थरवाड़ा मा राखीन 2016 मा राखीन कार्यक्रम इना जगह पर हतो। 2016 में था कि? 2016 मा कार्यक्रम हतो कि जे महाराजे तीना कार्यक्रम 50-60 हजार रुपया वाचला, काई 70-80 हजार रुपया वाचला, तीनों पैसा काजे एक एक पैसी बढ़ाई बढ़ाई 5 लाख मंदिर बनाए। आज वंशी बाबा गुरुन गातो स्थापना कर मिलाए राखे। ये तो अशी मेहनत करना पड़से, नहीं तो कार्यक्रम हो गयो। कार्यक्रम होने के बाद में ढीला पड़ गया, हसो नी है, तो चालना पड़से, भजन करता भी मेहनत करना पड़से, रात बेरात दौड़ना पड़से, ती भक्ति लागो छे, नी ते भक्ति भी नी लागो है। काकी तसली मेहनत करना पड़से ना, गुरुन बारा में भी मेहनत करना पड़से। नी ते पांच नामान बारा में पूछे, पांच नामा ते कांकर कांकर भजन गाणा जाए, ते तीनों महाराज का पूछो, महाराज कतरा साल होई गया? 15 साल होई गया। 15 साल की घणा बधा जाते। ते 15 साल होई गए, ते पांच नामा ते सीखी रहो, आपण केंद्र पर बोलूं छूं। ते तीनों पांच नाम में समझ पड़तो कांकर कांकर। ते असो नी, नाम में भी सीखनो छे। पांच हथियार छे, पांच हथियार काजे सीखनो जरूरी छे। आकाश, वायु, तेज, जल अने पृथ्वी, पंच तत्वान शरीर बननो छे, तीन गुण अंगारो लागनो छे। सत्वगुण, रजगुण, तमगुण। अभी भाई महाराज देखाड़े ना आपणो काजे कि पांच तत्वान शरीर बननो छे। पांच तत्वान शरीर ते बननो छे, बाकी तीना भी समझनो पड़से कि आकाश तत्व काई काम करनो, वायु तत्व काई काम करतो। नी ते पांच तत्व को तो एक तत्व नेवाड़ी ने एक तरफ कर दो, बोला पीठो परात भरी मेकरो ने पाणी ना दे ते कुसणा ही नी, असो जो शरीर चाललो छे, ती शरीर बनलो छे। इना शरीर काजे अनमोल शरीर छे, एर बराबर कोई सोनो नी, ने चांदी नी, रांगा नी, ने पीतल नी। काकी जे तो अतरो अनमोल चीज छे, इना अनमोल चीज काजे गमाने बाजरे काला खोदरी पड़ रह्यो, कां लोकां को टेकड़े पड़ रह्यो। एने मन पीने माणस कां कर मोटरसाइकिल नी जाय बापड़ो, ते अने एक्सीडेंट होये नी होये, बापन तिना के एक्सीडेंट जो माथे पड़ दे। पीदलो हसे ने पोरो कां कर पड़ीने मर जो हसे हसे। हसो नी है। गुरु करनो अनमोल छे, सत्य जरूरी छे, देवी देवता तो गुरु लागलो छे। ते आपणो ते मानस जन्म छे, आपणो ते गुरु लागणो जोवे। एने गुरु शब्द का समझणो जोवे। एने हेमी जीवा तोसी रेट तने करसे, एने आपणा बीच में राखी